सर्वा भी तू, जीवन भी तू मृत्यु भी तू, दाता तू विधाता तू, देता तू लेता तू, सत्य तू असत्य हम, भगवान तू मनुष्य हम, शिव तू, सुंदर तू, सब कुछ तू, शक्ति तू, अंतरात्मा तू, सब कुछ तू मैं कुछ नहीं। प्रणाम करतानी हर महादेव। बोल बम बोल बम बोल बम। स्वागत करत हई अपने भोजपुरिया संसार के ये अद्भुत मंच जेकर नाम बाटे नेस्ले एवरीडे सुर संग्राम द्वितीय महायुद्ध। चौक गया हमरा के देख के, अरे ना बाबू ना, प्रणाम करतानी हम रवि किशन शुक्ल गोड़ लागतानी। न्याय मंडल के ऊ कठिन कुर्सी से एगो नया नौकरी भेटा गई हमरा के, मनोज बाबू के ना रहला से अब इस सूत्रधार के कमान हमरे कपारे आ गई बाटे। और हम स्वागत करब इस संगीत के महायुद्ध में हमनी के ऊ योद्धा के जे बाड़न टावर लाल दत्त मंजन यूपी के शान। और अब स्वागत करब हम बिहार बजाज एलमंड ड्रॉप्स बिहार के आन। हम ले चलब हमनी लोगन के अद्भुत अनमोल हीरा जे न्याय मंडल के बाड़न पद्मश्री श्री उदित नारायण भैया। प्रणाम उदित भैया, जय हो जय हो। स्वागत करतानी आवाज की मलिका कल्पना जी का। प्रणाम बाटे कल्पना जी आपका, कैसन बाड़ू? हम बढ़िया बानी, बाकिर ई दूरी हमरा के कुछ ठेस पहुंचता इधर। का करी कल्पना जी, कहा कि कभी कभी हमनी भोजपुरिया समाज के एकता होखेला। अगर एक आदमी नहीं खे तो दूसरा आदमी चढ़ के उ जगह के संभार के कहे कि ई युद्ध के तो ना रुकल जाए। मिशन बा, एक मिशन कहे बा। कि हिंदुस्तान आज दीवाना हो गइल बा हमनी लोगन के शो का, ओकरा के ना छोड़ सकी ना। अब हम बुलाए हमनी के अद्भुत जज मालिनी अवस्थी जी का। मालिनी जी बहुत बहुत नीमन लागत आड़ू। जिस महत्वपूर्ण दौर पे इस समय है उस समय आपको वही भूमिका दी गई है जो महाभारत के युद्ध में कृष्ण को दी गई थी सारथी के रूप में, और उसे अंतिम चरण तक पहुंचाना था। कृष्ण ने वो कर दिखाया था, आपके नाम में वैसे ही कृष्ण है। धन्यवाद। वो कुर्सी तो हम छोड़ देनी, तो वो कुर्सी खातिर राज्य न्याय मंडल के जो हमरे जगह पर जज आई हन, पद्मश्री उदित भैया के बाद, कल्पना जी के बाद, मालिनी जी के बाद, इतने सब बड़ बड़ लोगन के भी वो बाड़ा ने के सुर का अद्भुत ज्ञानी। स्वागत पाटे उस सुरीला आवाज का। पतझड़ के बाद बहार आईबे करी, जीरो ओले बाऊ फिर हंसईबे करी। दूर तोहरा नजरिया से जात बानी हम, बाकी हमरो ई मन कसम सहीबे करी। मुलाकात जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे।
जरूरी बाटे मुलाकात जरूरी बाटे मुलाकात जरूरी बाटे एक मुलाकात जरूरी बाटे भैया हो स्वागत बाटे तो हर दिल से हृदय से स्वागत बाटे पवन बाबू। बहुत अच्छा लागल। और एगो कहावत है कि त्रिया चरित्रम पुरुषोस्त्र भागम दैवो न जाने। तो ये पब्लिक के आशीर्वाद आज एजा पहुँचौले बा। अरे तो तिरिया चरित्र तो हटाइए, देवो भाग्यम तो सही है, तिरिया चरित्र हम लोग सख्त ऑब्जेक्शन करेंगे। बुरा कल्पना मानने की भी वाली हमने बात नहीं सहमति के ले ली। दीदी, बहुत अनपढ़ कलाकार हैं हम, पढ़ल लिखल ना है। तो जौन कहावत आदमी सुन ले बा वो आदमी सोच के बोला ला और वो एक्स्ट्रा सोचला के जरूरत नहीं। हम सच कहता नहीं, हम तोरे आवाज के तोरे गायकी का बहुत बड़ा फैन बनी हूँ, बहुत बड़ा फैन। काहे की आई हो दादा कैसन पियावा के आई हो दादा कैसन पियावा के जरी तरवा। भैया हो ए भैया देखिए है ना छपरा जिला कैसे आवेला। आई हो दादा आई हो दादा आई हो दादा दिन भर रहत तो घरवा के भीतर आई हो दादा कैसन पियावा के की मंच पर बने रहे खातिर हमेशा एगो शक्तिशाली एगो मजेदार परफॉर्मेंस करे के पड़ेला। और जे करी वो रही, जे करी वो बची। और यह खातिर भुला गई लगा पिछला हफ्ता 6 चक्रव्यूह का एगो खेला शुरू भई रहे। ओकरा में 2 गो चक्रव्यूह डाक देलन और डाक के आगे निकलन ममता जी बिहार से। तब भोजपुरिया संसार हमार जहान तैयार हो जाए वो मुकाबला खातिर जो आज के चक्रव्यूह में शुरू हुई। और विषय बा कव्वाली। अब शुरुआत कल जाई चक्रव्यूह के खेला का के करी खेला का शुरुआत। तो हम स्वागत करें बजाज एलिमेंट ड्रॉप्स बिहार के आन नेवादा के कुंवर जाहिद अनवर।